की। जय हो। केवे, अरे। तारूं पीवर सासरो में, तारूं मामा मुवाळ माता मादाजी रा। हाँ, हेंगो ने तार देऊं। हाँ, पल भर में कर दूंला समळगढ़ ऊजळो। ऊजळो। वो दिन बाद ये मैं चिमकी मारी तो हगळा रो अमर नाम कर देऊं। कर देऊं, थे हमारी ही रो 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 करो। हाँ सा। गांव रे लोगां ने भी पक्को विश्वास हो जावे। भरोसो, ताळो टूटो ऑटोमेटिक। के मर्दा बळी तो परिया। हाँ, राखो तो रे कोनी। हाँ सा। अब करां कांई, जे बळी न अधबळी निकळ नाटी तो अगले गांव ने टेंट करा दे या। हाँ, पुलिस वाळा आई ले ले हथकड़ियों। दिनो। नागौर वाळो कहणो। हाँ सा। गांव रा लोग बड़ा उदास होया मर्दा। हाँ। परचा देती जाए। जावे है, सफायो जाई हम थोड़ी देर। हाँ, नहीं माने, अब करां कांई भाई। वाह। तो गांव रा लोग कहने लागा। अरे। दो तीन है बेरे माथे। हाँ। बींचमल जी नाम गुजर। ए हे। दोनों धणी लोग लुगाई बठे रेवे। वाह। जको बे कांई रे धर्म का पिता है। वाह। मारे खोलियां गियोड़ी है। हाँ। बाने जाय करन दो चार आदमी डराओ हाथ रा। हाथ रा वे आई। जको बे आपरा ने मना दे, ना पापा ना मम्मी। इन हो। तो कांई देखो ता दो तीन पधारे, पांच सात आदमी मुख्य मुख्य भेळा होय परा। ए, वाड़ बंद हिर बंद ने ग्राम काकी। इनो, आ जा परान कांई देखो ता। हाँ। बींचमल जी ने केवे। केवे भाई। के बींचमल जी आप अठे विराजमान होया हो। हाँ, अठे अठे खड़ो बळद वाळो। गांव री हल्ला गल्ला रो की पतो है? ए हे। के माने कांई ठा बापजी, मैं तो ढाणी में बैठा। हाँ, गांव में थे हो को हमसार। हाँ सा। माधुदास जी तो खत्म हुआ। ए हे। और आपरी लड़की बा है गोदावरी नाम करके। आ देख लो ता पूरो हठ करियो के मारे पति रे लारे सती हो। हाँ, हिळगूं हाथ रा तो आत्महत्या करूं। गांव रा लोग तो मना कर कर धाप चुका। वाह। अर अब थे धणी लोग लुगाई जा परान बिने इनकार कर दो। मना लो। काले देख लो ता बळी न अधबळी निकळ नाटी बाद ये मुंह। हाँ। तो आपरे गळे फांसी आ जाए। अजरा बेटी थारी है। हाँ सा। तो बींचमल जी की भोळा आदमी आ। ए, मारो लई। इतना भोळा हो। हाँ। तो आपरे घराणी ने केवे, ये बेटी री बाप जणा तो मौत आ जाई। हेलो। जल्दी चालो, आपां दोनों जणे बिने की हालत में मना करो। करो। और बिने राखो। अरे। बारे घराली होशियार पड़ती। ए, ए, की आगे पड़ती दो पांवडा। हाँ। के गेला होयगा कांई? अरे। ऐसी कोई नगरी रे मायने होवे जको पति रे लारे सती? हाँ, मैं ही हूँ थारे लारे। देखो। हाँ। आपां रो धर्म ओ नहीं है, बिने मना करने रो। अबे तो कहो उन्हें भाई, ओ फूलमाला ले जाओ, गले में घालो। दिन हो। देखो, रिप्यो नारेळ आप ले लो। हाँ। और हाथ कांचली मैं ले लूं। वाह। चाल परान आपां भी सती रा दर्शन करां। करो तो मुक्ति होई। धणी लोग लुगाई बठूं रवाना होवे। वैसा। रिप्यो नारेळ तो ले लेवे बींचमल जी। हाँ। और ओन्यो कांचली ने बेस ले लेवे मारे घराली। घराली बैठी रे। अरे कांई देखो सती वाले पधारे। पधारे ही करो। गोदावरी बधण लागी। अरे फुलड़ा तो कमळावे रे जा बासना रे। बोल सती मात की जय हो। अबे केवे जाए? अरे। दो तीन से चलिया बीचमल सीधा सती वाड़े जावे। जावे भाई। बीचमल हीरा जी रा। जाई ने सती रे पाए लागिया। लागिया के धिन घड़ी धिन भाग, आज बेटी ओ काम करे। धिन हो। दोनों लोग लुगाई चारूं मेर फिर फिरान पगां में लागिया। ए, परकमा दी ने। हाँ सा। गांव रा लोग मन में विचार करे रे, आपां कांई काम आने बुला लेन आया। ए लो। अरे जको चारूं मेर फिर फिरान ईरा पग पकड़िया। पकड़िया था, भाकर माथे पाणी चढ़ियो है। धिन हो। तो जिण टाइम में अरे। बीचमल जी केवणे लागा। हाँ। केवे बीचमल, सुनो सती माता, म्हारो वही सवाल। सवाल। म्हाने कोई भोळो माता, कोई मोटी चाकरी। चाकरी, माळा फेरो, भजन गावां, गाय क्यों दोन दो। हाँ, आपरे लायक कोई सेवा म्हाने बणाओ। तो जिण टेम रे माई अरे। सती केवणे लागी। हाँ। म्हारे कोई बात री कमी नहीं है। वाह, भरिया भंडार। एक बात री कमी है। अरे। मोटी। तो देखो। हाँ। आप म्हारे धर्म रा पिता हो। वाह, जणा थाने केवूं। जणा केवूं सा, तो कांई केवे? हाँ। मात की। जय हो। अब केवणे लागी। अरे। मैं धर्म री डावड़ी, आप हो धर्म रा बाप बीचमल हीरा जी रा। हाँ, थे हो बापा म्हारा। हाँ सा। थाने पिताजी आई चाकरी, म्हारे बाजा बेग मंगाओ। ओ, बैंड बाजा लाओ। हाँ सा। ढोल नगारा हाथे। बीचमल हीरा जी रा एक बाजा रा घमसाणा खमद म्हारो दाग दो। दाग दो, लोगों ने ठा पड़नी चाहिए, हुई है कोई सती। बस, कमी ना म्हारे आई है। हाँ, थोड़ी मन में रह जाला नहीं तो। तो बीचमल जी कांई पैसा वाळा आदमी हा। ए हे, मायरे भर दो बैठे। दिनो। तो मेड़ते जा परा। वाह। और देखो ता पूरे बाजाणा की पलटन ने उठा लाया। हाँ, जितना हाजी कोई हैंग लिया। हाँ सा। अब गांव रे मायने देखो ता घमीड़ उठे। ए हे, नंगारा रा न, बैंड बाजा रा न, ढोल रा न। और किलाटा रा सफीड़ उठे आगे। भाई, मर सकिया तो बोले। दिनो। रावळे रे मायने ठाकर साहब बैठा, चौकना हो। ए, बगना है का बावळा। ओ कांई अड़ंगो भाई, गांव रे मायने ब्याव शादी कोनी सुणी। ए लो, यूं धमाधम की करे। हाँ सा। दिन राई। तो देखो बठूं ठाकर साहब अब रवाना हुए। ए हे, पग हाथ में लेना। पग हाथ में लेना। अरे, यूं ही वे खाता खाता। दिनो। आपरा न बाजाणा ने सेन देवे, बाजा बंद करो। हाँ, कान बोळा कर दिया, अंगारे टापरू पिड़कावो। कुण कह्यो थाने भाई बाजा बजावण रो? हाँ। तो बेचारा ठाकुर केवे न बंद क्यों नहीं होवे? अबे मत, मुंह तो मोटी मोटी के। हगळा आप आपरी कांखां में घाल परा न ऊबगा। वाह। सती बोले रे भाई, बाजा बंद क्यों करिया? हाँ। ठाकर साहब रो हुक्म कोनी। ए हे, जिनी कहा बाज नी बजा हाजरी। ठाकर साहब ने अठीने सती री दोनों री निजरूं निजर मिली। मिली है। ठाकर साहब ने बोले, आप बाजा बंद करवाया? हाँ, थारा बाजा बंद हुआ ही थोड़ी देर। के हाँ, मैं बाजा बंद करवाया। बोलो। ओ कई उदम उठायो तू? अरे। सती माता केवे रे भाई, बाजा बजाओ। हेलो, दमादम। के नहीं, ठाकर साहब के ही जणा। बाजी। अरे ठाकर तो कालो बैठा बापा। हाँ, उन्हें बरोबर कियो, थे ही गल्ला। काले को नाम लियो न देखो ता मुंडे री जीभ हाथर जियान की जाडी पड़ी ठाकर साहब री। एलो। हियाळे रे मांयने ऊंट गुड़ला काढे जो एकानी ऊभा काढे। वाह। ठाकुर मन में विचार करियो रे ठाली गोली मार दिया। अहे बेमौत। अब कई करां? हाँ, जीभ ने राख बटे। देखो। तो देखो जापरान सती रे पगां पड़े। पड़े भाई। और कई सती मां ने अब टूटमान होवे ठाकर साहब। हाँ, बातां बना देखो, बैंड यूं स्टार्ट वे भाई। आए सती। अब मकराणे रो पत्थर मंगा दूं, ऊपरे छतरी चिणाऊं, गोदावरी लगन लागी। भाई, भाई। ए मकराणे रो पत्थर मंगा कर ऊपरे छतरी चिणाऊं, गोदावरी लगन लागी। आए कियोड़े बचनां ने भवानी फेर दे ये। अब मरे खून कर रे बासना, अमर हो जावे नाम, गोदावरी लगन लागी। अरे अमर हो जावे नाम, गोदावरी लगन लागी। अरे फुलड़ा तो कमला रे का बासना रे। बोलो सती मात की जय हो। तो ठाकर साहब केवणे लागा। अरे। मकराणे रो पत्थर मंगा कर। हाँ, अडे कने मांगू। और थारे ऊपरे छतरी बणाऊं गोदावरी जगन्नाथ जी री। हाँ, चोखो चौंतरो बणान चोखी छतरी बणाऊं। हाँ सा। राजा महाराजा रे बणाई जेड़ी। दिनो। पर कियोड़ा वचन भवानी पाछा फेर दे। वाह। देख ले मारे मुंडे रे मायने जीभ मावी नहीं। ए हे, न जीभ नगर आले में ठिकाणा है। हाँ सा। सती माता बोले, ठाकर साहब, बैंड क्यों बंद कराया? समेलगढ़ रो भाटो तपी नहीं जरता ही तो आप तो ए नहीं बोलो। वाह, जड़ जड़ा बोलो, हाँ, जड़ पड़ी रही। हाँ सा। ठाकर साहब मन में विचार करियो, मौत आएगी। ए हे, इमें कोई फर्क कोनी। तो ठाकर साहब तो यान की हालत कर परान आपरा बीर होया। हे, हे, पाणी नहीं पीजे, और दूध तो घणा है, रोटी घणी है। हाँ सा। अब गांव रा लोग मन में विचार करे, मर्दां अब कई करां। हाँ, मतलब कि बस चले कोनी, ठाकरों रो को चले, थारो मारो कई चले। तो दो चार जणा बोले, अरे! नागड़ा रे मायने एक सेठ है। मोटो। जो वो कई रे पति रे मायने रुपया मांगे। ए, रोकड़ा। जो के बतावे, एन टेम पे बोरो आ जावे, जना मोटा मोटा रो सत उतर जावे। उतर जावे, मांगणी और रुपयो ही बत्तो वे के। हाँ सा। तो दो चार जणा जल्दी जा परान सेठां ने बुला लाओ। हाँ। और सेठ अबार आय परान खेंचा ताण करी नी, कने फूटी कोडी नहीं है। वाह। आधे ही कटुन तो अबारी रो सत उतर जाए, मिनखों में पाणी उतर जाए, है उधारी मांगतो ही। हाँ सा। तो जा परान सेठां ने खबर करे। वाह, अड़े कौन में? के सेठ जी, आप तो अठे विराजमान होया हो। ए, मोटो पेट करने। माधुदास जी तो खत्म हो चुक्या। वाह, थारा रुपया डूबे में। अर लारे घराली है जकी आ देख लो तो हठ करियो मावी बळे। बळे है, थारा रुपया मांगो दिना डरती। हाँ, रुपया लेवो किर कनूं। वाह, हट के लियावो नहीं तो जाने। केता टेम लागी, सेठ आ देख लो आपरी घोड़ी सिंगारी। ए, फटके खोला ठोकिया गोडोनी। हाँ सा। और कई देखो ता सती वाले पधारे ने कई बातां। गणेश। सीधा सती वळ आवे सेठ मलवीराज रा। अरे आयने सतियां रे आडा ए धिया रे। ओ, मरे फूल ज्यां रेवे बासना, अमर हो जावे नाम गोदावरी गंगा जी। क्या बात है? अरे अमर हो जावे नाम गोदावरी गंगा जी। अरे फुलड़ा तो कमला रे जा बासना रे। बोल सती मात की जय हो। अब केवे, अरे। नागड़ाव से चलिया सेठ जी। सीधा सतीवाड़े आवे सेठ मल हीरा जी रा। खाता खाता आया सा। आय परान बोले। हाँ। बाला। लेणियो चुका थारे परणे श्याम को। वाह, पछे भली मर बेमौत। हाँ सा। मने अड़ाओ कोनी। बेटी री माँ, मारा रुपया तो देन जा। हाँ, यूं कई मरे। कुण देई बे? हाँ, रुपया डरती मरा दी के? हाँ, तो आपरो बेई खातो हाथे। हाँ। सती माता बोले। ए लो। सेठ जी बड़ो आछो काम करियो। करियो, टेम मांगू ने आगा हो, दे दूं थाने की। हाँ सा, क्यों नहीं तो कठी आगोतर में आडा फिरता। फिरता, तो आज लो थे। जल्दी उतारो, आपरी घोड़ी माथूं भाग लियो। भाग लियो, मांडो थे भर दूं हेटो। दिन हो। सेठ मन में विचार करियो, सती है। हाँ। कई पतो न्याली कर दे। कर दे, कर देला मारी गति। तो देखो था, अब उतारियो। वाह। नीचे बिछायो। वाह। पहलो धोबो भर धूड़ रो नाख्यो, सती बोले, सेठां, ईरे मायने तो आपरी रकम अदा कर लीजो। कर लीजो। और दूसरो नाखूं जिणरे मायने गायां रे दान पुण्य में कर दीजो। कर दीजो ब्याज। सेठ ने बड़ो गुस्सो आयो। देखो थे धूड़ो नाख्या मारे झोली में। मायने उछाळियो सती रे, बेटी री बाप तने शर्म आणी चाहिए, थने कोई धूड़ो थोड़ी दियो, रुपया दिया। रुपया, रोकड़ा कलदार। क्योंकि बाने लिख्योड़ो कोनी माया। वाह। जे लिख्योड़ी होवे तो अगर बीने भेळी कर घरे ले जा तो भलो हो जा तो। हाथ पीढ़ी रो हूँ कह तो टाबरा रे कमावणो काम कोनी। हाँ सा। तो अब कई सेठ जी। हाँ। माधुदास जी रे गळे रे मायने सोने रो डोरो देखे। वाह। अठीने सती सिंगार करिया ऊभी नट जाती। ए, घणो बेरड़ो जी फिरिए होटो माथे हेठो रे। अरे कई देखो था। हाँ। सती रे गळे में एक वो सोने रो डोरो अन कई देखो झपटी मारे ने कई रचना। ओए हे, हेठो ने हमसार मिला चोखा। मात की जय हो। अब केवे? अरे। सेठ जी सोने रो डोरो तोड़ियो, दोनों आंख्यां फूटी। एलो एगो एकदम आंधो आंध। हाँ सा। बीतो भीत। सेठ मल हीरा जी रा। वाह। आंधो तो होयो देखो समलगढ़ शहर में। शहर में हम दिखे ही कोनी, रिपिया ने रोवे वो तो हमें रोवे कहूँ आंख्यों ने। अठीने वठीने टंटोला मारे, उठेर पड़े। बा धमंडा हो, एक्सीडेंट करे आपस में। गांव रा लोग ठाला बोला मस्करियां करना तो घणा ही होवे। वे हेठा राम राम। के सेठां कई हुयो, मिर्गी आवे कई, उठोर पड़ो केनो। हाँ, जूता हूँ मिर्गी आवे तो। अरे भाई, थाने हाथ जोड़ बीनती है, म्हारी घोड़की तो पकड़ाओ, कठे गई है? हाँ, घरे जाऊं, टाबरो कठे? तो गांव रा लोग के सेठां घोड़िया कठे? बा तो गी घरे। कणे? अरे ना, आप घर रो रास्तो पकड़ लो के। हाँ, पकड़ा दो रास्तो थाने। अब रास्तो कांई पकड़ूं भाई, मने दिखे कोनी। ए, मैं रात ही गया मारा रू तो। तो जा परान सती माता रे पगां में पड़िया। पड़िया है। ए मातेश्री। हाँ। जो भी मैं गलती करी बा क्षमा कर। सब समझना। हाँ सा। अर देख तू मने दिखे कोनी है। वाह। अर घरे पुगावण वाळो कोई नहीं है मने। हाँ। सती माता बोले, सेठां। अरे, रुपया उछाले क्यों तो? हाँ सा। सीधा घरे जाता रहो और कमी है कोई बात री तो बता दो। बता दो जी, मैं तो कर दूं टिपली है जू। हिनो। गांव रा लोग अब मन में विचार करियो, मर्दां अब मत छेड़ो इने ज्यादा। हाँ, छेड़ियो तो काम पक्को है, एक एक रो। आज गांव माते री मेहरबानी है, जे गांव कानी शुभ दृष्टि में देख लियो तो हगळे ने रुला दे। रुला दे, नी दार बाड़ी बको यो कोनी। हाँ सा। अबे तो होई होई रचना आपां ही देखो। देखो। अब सती कहीं देखो, सती वाड़े गई है। वाह। गांव रा लोग चारूं में ऊभा। ए, घेरो घालियोड़ो। हाँ सा। ऊभा रचना देखे। देखे भाई, खेल तमाशो। अन देखो ता बड़े प्रेम के साथ रथी बणाई। वाह। और सती देखो रथी रे मायने विराजमान होवे। ए हे, ले खोळे में शीश ने। हाँ सा। अबे गांव रा लोग देखे ने सती माता हाथ जोड़ परी सूर्य भगवान ने अरदास करे। आंख्यों मीच ने। ए सूरज भगवान। कश्यप जी रा भाण। मने अग्नि दान दे। दे दे। करता बैठ्या रथी रे मांय लियो सूरज रो नाम। नाम। सूरज बल कासब जी रा। हाँ। सैंसड़ली किरण्या मूं आवे नी, अबे मारे तू पावणो। पावणो टेमो टेम आवो रा थे ही। हाँ सा। सूरज भगवान ने अरदास करता टेम लागी। वाह। गांव रा देखो अब ऊभा देखे न कई सूर्य भगवान इने अग्नि दान देवे। देवे है। देखो भाई सत्यारा काम ही अलग है। करण्या पड़ी, रति में मिलगी धारो धार, गोदावरी तो गंगा करी। भाई, भाई। अरे ससु करण्या पड़ी, रति में मिलगी धारो धार, ये गोदावरी तो गंगा करी। अरे हर हर ने करतार रति में बैठगा रे। सती हर हर तो करतार रति में बैठगी रे। अब मरे फूल ना रेवे वासना, अमर हो जावे नाम, गोदावरी गंगा करी। ए अमर हो जावे नाम, गोदावरी गंगा करी। अरे फुलड़ा तो कमला रे जा बसना रे। बोलो सती मात की जय हो। अब केवे। अरे। हर हर करता बैठा रति में, लियो सूरज रो नाम। नाम। सूरज बल कासब जी रा भाण। हाँ, ये प्रभु। अरे। अग्नि दान दे। ये तो हरके। सहसु किरण्या पड़ी, रति में मिलगी झाड़ो झाड़। झाड़, हर हर महादेव। गोदावरी जगन्नाथ जी री। वाह। हर हर करता रति में बैठिया। बैठिया सा ले खोड़े में शीश ने। हाँ, ने देखो साहब, चौफेर अग्नि प्रवेश हुई। हुई है, झाड़ो झाड़ मिलिया भाई। तो लख जी देखो ता सती माँ पे प्रसन्न हो परा। और सती माता री बड़े प्रेम के साथ आए कथा बनाई है। बनाई भाई। काई केवे? माता सती मात की जय हो। तो केवे, अरे लाखों बांबी कथा बणाई, मने थारो घणो पियास। पियास है माँ। गोदावरी जगन्नाथ जी री। अरे वाह भाई। अरे हृदय रा ताला तू भवानी जल्दी खोल दे। खोल दे। ए माता, मारे आ कमी है। हाँ, तो थारी कथा होरी बणाऊं। बोलो सती मात की जय हो। हाँ, तो देखो भाई। अरे। मैं आपने सती माता री कथा सुणाऊं। हाँ, मारवाड़ री। हाँ सा, जो समेलगढ़ रे मायने होया। वाह। माधुदास जी नाम करके साध हा। अरे। बांरी स्त्री रो नाम गोदावरी। भाई। दोनों द्वारकानाथ का माती प्रेमी भक्त हा। ए हे, विष्णु भगवान रा। हाँ सा। तो आ मन में विचार करे सती। अरे! हे भगवान, म्हारे पति रे लारे सती होण की म्हारी पूरी तमन्ना। ए, इच्छा है मन में। हाँ। द्वारकानाथ, अगर आप म्हारे साथे हो तो म्हारे पति रे लारे अग्नि में स्नान कर लो। अड़गू मैं ही जाऊं बैकुंठ में हाथ। दिन हो। तो आ कई भगवान ने देखो अरदास करने लागी सती। अरे! अब सात बार में सती होयगी, अब कलयुग में आयो द्वारका से गुजरा। अरे सात बार में सती होयगी, अब कलयुग में आयो द्वारका से गुजरा। मैं अब कलयुग में आयो द्वारका से गुजरा। अरे माला री मरजाद संवरिया राख दे रे। अब मरे फूल जरा रेवे वासना, अमर हो जावे ये नाम गोदावरी गंगा जी री। अरे अमर हो जावे ये नाम गोदावरी गंगा जी री। अरे फुलड़ा तो कमलावे रे जा वासना रे। बोलो सती मात की। अब केवे, सात बार में सती होईगी। अब कलयुग में आई द्वारका सेठू जी रा। एक माला री मरजाद सांवरिया तू राखजे। आखिरी मरजाद है प्रभु। हाँ। तो सती माता भगवान द्वारकानाथ के मिंदर जावे। एलो सुबह बेगा उठना। हाँ सा। ए प्रभु। अरे! म्हारे पति रे लारे अग्नि स्नान करने की तमन्ना। हाँ, है। भगवान परदे आवाज लगा, सती चिंता क्यों करे? ए, हुई आकाशवाणी। हाँ, मैं थारे साथ हूँ, तू डर मतना। ए, भक्तों रे भेळो हूँ। हाँ। सती ने विश्वास होयो। भरोसा। प्रभु है तो आपारे साथ है। वाह। तो जिन टेम रे मायने सती माँ घरे आ जावे। ए, दौड़िया दौड़िया खाता खाता। हाँ, अब माधुदास जी कई ज्यूं ज्यूं दिनों दिन गिरता गया। ए, बूढ़ा है, जो थोड़ा बीमारी होया। हाँ सा। मन में विचार करियो, कोई चाल भगवान द्वारकानाथ का मंदिर में दर्शन तो करावां। हाँ, आखिरी टाइम आने वाली है। हाँ सा। तो गया। अरे! सती भी लारे गई। माधुदास जी आपरे ध्यान में उबा हाथ जोड़िया। हाँ, आंख्यों बंद करियोड़ी। अर लारूं आवाज लगाई, हे पति देव। हाँ। आप अगर अब रवाना हो जाओ तो म्हारी अग्नि में स्नान करने की इच्छा है। इच्छा है, थे हालो लारे मैं ही भाई रहूं। हाँ, माधुदास।